राम राम, सभी भाइयों को राम राम। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। आपके बीच आज सत्संग वाणी लेकर आया हूं। सभी जुड़ जाए और शेयर करें। और माफी चाहता हूं, आधा घंटा लेट हो गया था। देखते हैं सबसे पहले कौन जुड़ते हैं और किसका कमेंट आता है। राम राम सभी भाइयों को, राम राम मेरा, राम राम, राम राम। सभी भाई शेयर कर दो भाई साहब। विमला जी, डीएस जाट, जय हो, जय हो विमला जी। अनिल दास जी, जय सिया राम। तुलसाराम जी भाटी साहब, सभी भाई शेयर कर देना। केसाराम जी मैया सब, रामू जी मिस्त्री साहब राम राम। रवि जी चौहान, नरेंद्र जी सारस्वत साहब राम राम। नरेंद्र जी कैसे हो? पप्पूराम जी सेन, जय किशन जी बिश्नोई, माई राम जी देवासी, मालाराम जी देवासी, जोधपुर हर्षुख भाई राम राम, कमलेश जी, महेंद्र जी घाट, बाबूलाल जी चौधरी, अर्जुन नाथ योगी भाई राम राम, करनाराम जी, सभी भाई शेयर कर दो। राम राम करनाराम जी प्रजापत जाखण से, संतू जी पंवार, सुतार परबत जी राम राम, परबत जी, कन्हैयालाल जी राम राम जी, हर्षुख जी आने में लेट हो गया, मैं कहीं काम से बाहर गया हुआ था, लेट पहुंचा। लक्ष्मण राम जी चौधरी राम राम सा, मोहन जी बलरिया मेरे मित्र बायतू से राम राम, रूपेश भाई जांदू राम राम भाई राम राम, लक्ष्मण राम जी, ईश्वर राम जी राम राम, राम किशोर जी, करनाराम जी ओशियन, कब आओ ओशियन की साइड? जल्दी आएंगे। कन्हैयालाल जी माली बेंगलोर से राम राम भाई साहब, रिश्की जाट सादासर की धरती से राम राम। सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना। पुखराज जी लटियाल साहब, लक्ष्मण जी भाटी, दिनेश जी लतरिया, रोहित कुमार जी, ओम प्रकाश जी मंडा साहब राम राम, इंद्रजीत जी प्रजापत, प्रभत सुतार हैदराबाद से राम राम, राजेंद्र प्रसाद जी राम राम, सभी मेरे साथियों को। जयेश जी चौधरी साहब राम राम भाई जी, बाड़मेर से राम राम, भोमाराम जी डेलू, ओम प्रकाश जी सुतार साहब, बीराराम जी सियोल, तमाम साथियों से मेरा निवेदन, आप अपने अपने ग्रुप के अंदर जो भी आपकी आईडी है उनके अंदर शेयर कर देना। मगाराम जी पटेल, सेठाराम जी मुंदियाड़ा नांदन से राम राम, अणदाराम जी और सेठाराम जी कैसे हो? अणदाराम जी, कैलाश जी, तुलसाराम जी, अभय सिंह जी राजपुरोहित साहब, रामाकिशन जी भाकर, चुता महाराज जी राम राम, हर्ष जी राम राम, कमलेश जी महला राम राम, दिलीप सिंह जी राम राम साहब, प्रकाश जी रोज नागड़ी की धरती से राम राम, हुक्माराम जी राम राम, गंगाराम जी चौधरी, हरिकिशन जी राम राम साहब राम राम, हंसराज जी चोटिया, सभी भाइयों से निवेदन अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना। गोमाराम जी साईं साहब राम राम और भोमाराम जी भादू साहब राम राम। सभी साथियों को मेरा राम राम। भजन गायक विश्वनाराम जी सुतार, बहुत अच्छे भजन गायक और जांगड़ी समाज, सुतार समाज के बहुत अच्छे भजन गायक जो पूरे राजस्थान के अंदर अपना नाम कमाया, मेरे मित्र भी है बहुत अच्छे। राम राम साहब, विश्वनाराम जी, प्रकाश जी जाट, हंसराज जी, देवरी जी पड़ियार, विजेश जी जाखड़, अर्जुन नाथ जी, सभी ग्रुपों में शेयर कर दिया। धन्यवाद अर्जुन भाई, मेरे मित्र भाई। गोमाराम जी साईं, प्रकाश जी जाटी बांडू से, जाटी बांडू मैंने जागरण दिया था, वाह मेरा हंस रवैया भजन सुनो बिल्कुल। और गंडाराम जी, हंसराज जी चोटिया, सांचौर जिला के राजस्थान से हूँ, बहुत बहुत धन्यवाद। गणेश जी बाम्बू, सभी तमाम साथियों से निवेदन, अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर देना। और आपको दुर्गाराम जी गोदर, आप मेरे मित्र अजीज है, बॉम्बे सेल दिल्ली दरवाजा नागौर बीदासर की धरती से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। हंसराज जी चोटिया, केदार जी माली, केशोराम जी, शब्द की लागी वे सो जाणे, गाफल काई जाणे भाई। सुप्रसिद्ध भजन गायक श्रीमान हरसुख जी को राम राम। परबत जी बहुत बहुत आपका प्रेम है। कानाराम जी मनमोड़ा, मोहनलाल जी प्रजापत, के आर कियाराम जी जांगू, राम राम सा, राम राम सा। और कैलाश जी सांगवा साहब राम राम, नेमीचंद जी चौधरी। अब सभी सत्संग का आनंद ले, अपने ग्रुपों के अंदर जो भी आईडी के अंदर शेयर कर देना। और अब आपको सत्संग सुनाते हैं। और मैं आधा घंटा लेट हो गया था, कहीं काम से बाहर गया हुआ था, अभी लेट ही पहुंचा था घर पर। और प्रकाश जी जाखड़ साहब बहुत बहुत धन्यवाद, शेयर कर दिया। अजीत कुमार जी राम राम, जय गुरु जाम्बेश्वर भगवान की। महेंद्र जी सियाग साहब पीलवा से और गोविंद जी राजपुरोहित, कमल जी धुंधवाल राम राम साहब, खेमाराम जी चौधरी, भोमाराम जी बिश्नोई, रेवंत सिंह जी दुबई से देखे। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। जय विश्वकर्मा जी महाराज की जय। बोलो खेताराम जी महाराज की, वीर तेजो जी महाराज की, करणी मात की जय हो। हाथ जोड़ वंदन करूं, मैं धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु, सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। सतसंगत में बैठिए, सबसे मुजरो ले। जैसी नर की भावना प्रभु वैसा ही फल देत। सत्संग में बैठा हां, ये बड़ी दुर्लभ है। सतसंगत में बैठिए सबसे मुजरो ले, जैसी भाव राखां बेड़ो भगवान फल दिया करे। तो कहणे रो मतलब कि आपां सत्संग सुणिया मोबाइल रे मांयने, चाहे आपां कठे जागण सत्संग में बैठा हां, तो बड़े प्रेम और आनंद मिल सुणनो चाहिए। कि क्यों के बिश्नाराम जी कछवाहा सोनियासर की धरती से बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल मैं तेंदेसर सोनियासर के आया हुआ हूँ, तेंदेसर, बीदासर, सांडवा, सभी आप भाइयों के प्रेम से। भजन गायक जी बिश्नाराम जी बहुत बहुत धन्यवाद साहब। तो संतों ने लिखा है, संसार में आया हां, सत्संग करनी जरूरी है। सत्संग का अर्थ है सत्य का संग और असत्य का नाश, यानी कि भजन करना ये भी सत्संग। अब होचां के भजन गावण वाला कहवे कि आखो दिन सत्संग करणी, तो कहने का मतलब हमेशा सत्य बोलो। बोली ऐसी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे, पहले आपो शीतल होय। बोली ऐसी बोलिए मन का आपा खोय, औरन को शीतल करे, पहले आपो शीतल होय। तो महात्मा एक भजन में लिखे है, जे कोई लाभ लियो सत्संग को, उनी कोई खबर पड़ी ओ हरिजन। सत्संग अमर जड़ी है। पेला दोरे संगत श्रीयाद की कीनी भाई, राम जी री जान पड़ी। तातई खंबे किया हिरणाकुश, खंब बाती भरी ओ हरिजन। सत्संग अमर जड़ी है। सभी भाई शेयर कर दो अपने अपने ग्रुपों के अंदर। बहुत बहुत धन्यवाद 700 जना। नरसी वो संगत पीपाजी री कीनी, सुई पर बाती अड़ी। 56 करोड़ का भर दिया मायरा, आई आप हरी ओ हरिजन। सत्संग अमर जड़ी है। सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर कर दो भाई। सुग्रीव संगत राम जी री की। बांदरां की फौज बणी है। हे बांदरां भी वो कांई ओछा मरता, हे रावण जाई अड़ी वो हरिजन, हे सतसंग अमर जड़ी है। बोलो राम जी महाराज की। सतसंग अमर जड़ी, ईरो कोई लाभ लियो ना बीने खबर पड़ी। संतों ने लिखा है, आज आपां लाभ लेवां सत्संग को, हर चीज सुण रिया हां। तो सज्जना आपां ने ध्यान पड़े, कर्मा कुणी, फूला कुणी, राना कुणी, तेजाजी कुण हा, बख्शो जी खाती कुण हा, देनदास खाती कुण हा, सेन भगत कुण हा। ए आपां चीजां सुणां जद आपां ने ध्यान पड़ी और भगवान की कृपा आपां लाभ लेवां तो दिन दिन और सज्जना रस बढ़तो ही जाए। लेकिन आजकल सत्संगत को छोड़कर दुनिया जा रही है नाचना गाना में, लेकिन संतों ने लिखा है, खेल तमाशा में जावे जणा पूरी रात गमावे, हरि भजन में जावे बठे नींद घणेरी आवे। मना तू भूल्यो जावे रे, सतगुरु समझावे समझ कोनी आवे, मना तू भूल्यो जावे रे। बड़ो सुंदर लिख्यो महात्मा ने, खेल तमाशा में जावे, पूरी रात गमावे। ओ भजन कर लीज्यो, आज सज्जना दिन जा रियो, ईरो मतलब आ नहीं है कि आपां मोटा हुआ, आपां छोटा हुआ। वो एक दिन आपां को जिंदगी रो कम हुयो, आज गयो है तो। और ई जिंदगी को कदई भरोसो कोनी। जिंदगी आ जब तक रेवेली, फुर्सत ना मिलसी काम से। कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। ओ प्रेम से राम, राम नाम की औषधि खरी नीत से खाए, अंग रोग व्यापे नहीं मां रोग मिट जाए। क्योंकि एक नटनी और नट खेल दिखाण वास्ते राजा री नगरी रे मांयने आया। ध्यान लगा के सुणना, उदाहरण को बड़ी अच्छी सीख मिलती है। और जिस भाई ने अपने ग्रुपों में शेयर नहीं किया, एक बार फिर से शेयर कर देना सभी भाई। मैं, अच्छा, आप लोगों का प्रेम है भाइयों का, मैं बहुत बहुत धन्यवाद मानता हूँ। आप जैसे मेरे कोई फॉलोवर है, इतने अच्छे अच्छे कमेंट करते हो, इतने और आराम से सुनते हो। एक नट और नटनी राजा री नगरी रे मांयने खेल दिखावणे आया। जार राजा साहब ने कियो, राजा साहब, थारी नगरी रे मांयने मैं खेल मांडूं। राजा साहब कियो, नहीं, मैं म्हारी नगरी रे मांयने खेल नहीं मांडण दूं। खेल दिखावण वाला गया, गांव रा पंचां कने गया, जार कियो, जय हो। बहुत अच्छे हमारे योगी पुखराज जी, बहुत बहुत धन्यवाद, आपने आईडी पर शेयर किया आपने, बहुत अच्छे राजस्थान के अंदर जुड़े योगी पुखराज, आप जानते ही हो, पेज से जुड़े हो लगभग राजस्थान से, बहुत अच्छे अच्छी राजस्थान के मर्यादा से जुड़ी पुरानी बातें, पुरानी कहानियां और पुराने इतिहास बताते हैं अपनी आईडी के अंदर। बहुत बहुत धन्यवाद योगी पुखराज जी, मेरे अजीज मित्र हैं और मेरे साथ जुड़े हैं। बहुत बहुत धन्यवाद योगी जी आपका। तो नट और नटनी गया जार राजा ने कह्यो, राजा, खेल थे नहीं बताण दो। तो पंचां कने गया, पंचां ने कियो, राजा साहब मने है जको मना करियो है। पंच लोग जा राजा ने कियो, राजा गरीब है। और संतों ने लिखा है, जे गरीब पर हित करे ते रहीम बड़लोक, कां सुदामो बापुरो ज्यांरी कृष्ण मिताई जोग। कठे सुदामो जे गरीब पर हित करे। पंच लोग जार राजा ने कह्यो, राजा, ये गरीब है, थे इन गांव रे मांयने खेल बताण दो। जण राजा कियो, कोई बात नहीं। अब नट और नटनी दोनों राजी हुया के गांव रे मांयने आपां चोखी तरह देखो अब खेल बतावां, अर खेल बतावां जणा रिपिया पैसा घणा ही आई, अर पछे भगवान की कृपा हूं आपां सब मामलो ठीक हो जाए। गांव वाला पंच लोग, राजा साहब कह्यो, कोई बात नहीं, आप खेल चालू करो। गांव रा पंच लोग जार कह्यो, राजा साहब, खेल रे मांयने थाने आणनो पड़ी, ई खेल को उद्घाटन थाने करनो पड़ी। जद राजा साहब खेल रे मांयने आया, खेल शुरू करियो। एका कानी राजा साहब बैठगा, एका कानी राजा को राजकुमार बैठगो, एका कानी राजा की लड़की राजकुमारी बैठगी। अर चोखी तरह सजना खेल चालू हुयो। ध्यान लगा के सुणना बात को। इयां करता करता रात की टेम रे मांयने खेल लगभग 12-1 बजगी। लेकिन नट और नटनी के कोई रिपियो पैसो गांव वाला एक भी आयो कोनी, एक भी रिपियो पैसो कोई उंवारियो कोनी। क्यों? राजा साहब ही उंवारियो कोनी, जणा पर दूजा री हिम्मत किरी हुवे, क्योंकि राजा जोगी अगन जल ज्यांरी उल्टी रीत, डरत रहो परसराम जी थोड़ीक पाले प्रीत। अब सजना बा नटनी, नट ढोल बजावे, अर बा नटनी भी जेवड़ी रे ऊपर ऊपर चाले नाचे। लेकिन रात की 1 बजन आई है, रिपियो पैसो एक ही आयो कोनी। जद है जको अब सजना आपां ने ठा है खेल बतावे, अर बीं रिपिया नहीं आवे जणा पछे बीरो मन टूटे ही। अब वो नट ढोल बजावे जको रो पूरो मन टूटियो के आपां 3-4 घंटा हुया पसीनो आयगो ढोल बजा बजार, अर आपां री घराली है जकी जेवड़ी रे मांयने नाच रही है, फिर भी राजा साहब रो कोई एक रिपियो नहीं उंवारियो। मन रे मांयने उदास हुयो। अब उदास हुयो जण ढोल को डाको है जको 1:30 बजाणो शुरू कर दियो। नटनी मन में विचार करियो रे आपां रो है जको ओ बैलेंस है जको ई ढोल रे डाके माथे ही है। आपां रो बैलेंस बण्योड़ो है जको ई ढोल के डाके माथे ही है, लेकिन पतिदेव है जका अब ढोल सही बजावे नहीं, आपां पड़ां तो पड़ता के कड़ियां टूट जाए। जणा बा नटनी आपके पतिदेव ने एक शब्द कियो नाचती नाचती। घणी गिवी थोड़ी रिवी और भी मुई पल पल जाय। नटनी केवे नट राजा अब बाजे त्यूं ही बजाय। बा नटनी नाचती नाचती कियो पतिदेव, घणी गिवी थोड़ी रिवी। के घणी रात तो गी परी, रात की 2 तो बजी गिवी। अबे तो 2-1 घंटा को और मामलो, ई ढोलक ने थोड़ी हौळ बजाओ। घणी गिवी र थोड़ी रिवी, इमू ही पल पल जाई, इमू ही है जको जा रही हो है, 10 मिनट, 15 मिनट और जा रही हो है। अब हेंठा रहो, आमने चोखी तरह उंवार नहीं आवे तो, नहीं आवे तो, थे ढोलक हौळ नहीं बजाई तो मैं पड़ती की म्हारे कड़ियां टूट जाई। ई वास्ते थे आमने ढोलक सही बजाओ। ओ इतो शब्द कियो बा नटनी डोरी माथे नाचती नाचती कियो पतिदेव, घणी गिवी थोड़ी रिवी, इमू ही पल पल जाई, अर अब थे बाजे ज्यूं ही बजाई। बी टेम रे मांयने इतो शब्द कियो, राजा साहब को राजकुमार हो जको आपणी अंगूठी है ज्यूं ले जार बीने दान कर दी। राजा साहब ने बड़ी रीस आई। राजा मन में विचार करियो कि आपां तो कोई दान करियो ही कोनी, ओ आपणो बेटो आपां ना आगे पड़ियो। लेकिन अब करां तो करां काई? भरी सभा है, भरी सभा रे मांयने तो केवां कोनी। आपां आने मेल रे मांयने ले जार केवां, इती शब्द सजना थोड़ी देर ऊं राजकुमारी ही जकी आपरे घराळो हार ल्यार बीं नटनी ने दे दियो दान रे मांयने। राजा मन में विचार करियो रे, एक बात की आ के घणी गिवी थोड़ी रिवी, एक शब्द पर राजकुमारी आपरो हार दे दियो, राजकुमार अंगूठी दे दी होने री। लेकिन अब केवां तो केवां काई, खेल पूरो हुयो है। राजा साहब मेल रे मांयने गया। मेल में जाते ही राजा साहब ने रीस आयोड़ी कि छोरे ने छोरी ने दोनों ने बुलाओ, राजकुमार ने राजकुमारी ने म्हां कने। अब देखो, राजकुमार और राजकुमारी दोनों ही राजा रे कने आया। राजकुमार कियो, पिताजी बोलो, काई केवो? राजा कह्यो, बेटा थने शर्म कोनी आवे? कि क्यों पिताजी? क्यों काई है? राजा कियो, ओ खेल बतावे नट और नटनी, मैं बैठो 2-3 घंटा हो गया, मैं कोई दान कहियो कोनी, तू म्हूं पहली ले जार बा अंगूठी क्यों दीवी? बा एक ही शब्द कियो के घणी गिवी थोड़ी रिवी, बी शब्द पर तू थारी अंगूठी है जको तू नट ने दे दीवी। राजकुमारी ने कियो, बेटी तू गले रो हार ही देती। बी टेम रे मांयने राजकुमार कहियो, पिताजी हाची बात बताऊं, संतों ने लिख दिया कि साच केवता कदे डरनो नहीं चाहिए। थे म्हारा पिता हो तो मैं थाने साची बात कहूं। के काई? के थे किता साल का होया? राजा कियो, मैं साल होगी मने कम कम 70-75 साल को होगो। राजकुमार कियो, पिताजी हाची बात बताऊं के 75 साल का थे हो गया, थे हाल तांई मने ई राजा बणायो कोनी, थे है जको राजा बण्योड़ा बैठा हो, आ गद्दी छोड़ो कोनी। जणा एक दिन म्हारे है जको दिमाग में आई कि आपां पिताजी ने जहर देर कीकर कीकर खत्म कर दां, अर खत्म कर अठे का राजा बण जावां आपां। लेकिन बा नटनी नाचती नाचती एक शब्द कह्यो। काई कह्यो? बा नटनी एक ही शब्द कियो कि घणी गिवी थोड़ी रिवी, इमू ही पल पल जाय। वो शब्द म्हारे काळजे में लाग्यो। शब्दां मारिया मर गया, शब्द छोड़ायो राज, शब्द की पहचान पड़ी जकां रा सरिया काज। हमारे बीच गायक भीखाराम जी जाजरा साहब, बहुत अच्छे भजन गायक, बीकानेर की धरती से जुड़े, बहुत बहुत धन्यवाद। राम राम गुरुदेव आपको। और देखो, सबका कमेंट पढ़ रहा हूँ, ऐसा मत सोचना कमेंट किसी का नहीं पढ़ रहा, सबका कमेंट पढ़ रहा हूँ। बीच में कमेंट पढ़ूंगा तो आपको कथा कैसे सुनाऊंगा? तो मैं ध्यान सभी की ओर है आपकी। तो राजकुमार कियो, पिताजी, मैं कियो पिता ने जहर देर आपां राजा बण जावां, लेकिन मैं मन में विचार करियो रे पिताजी 75 साल का तो होगा, अबे तो घणी गिवी थोड़ी रीवी, घणी उम्र तो पिताजी री गी परी, हो सके 4-5 साल और जीवता रही, घणी गिवी थोड़ी रीवी, अब थोड़ी रे वास्ते आपां पिताजी ने काई तो जहर देवां, काई खत्म करां। ई वास्ते की कोनी आपां रा पिताजी, मैं राते है जको वो एक शब्द कियो के घणी गिवी थोड़ी रीवी, इमू ही पल पल जाई, जणा मन में विचार करियो कि आपां पिताजी ने खत्म कोनी करां। म्हारे बठी रात वाले एक शब्द पर ज्ञान हो गया। राजा राजकुमारी ने कियो, बेटी थारे काई समझ में आई? राजकुमारी कियो, पिताजी हाची बात ही मैं बताऊं। के काई? के मैं कितने साल की होगी? कियो बेटा 27-28 साल की होगी। राजकुमारी कियो, पिताजी 27-28 साल की मैं होगी, हाल तांई थे म्हारो कठे ठिकाणो करियो कोनी, ब्याव करियो कोनी। अब मन में मैं ही विचार करियो कि पिताजी तो करे कोनी, अब आपां मत ही कोई पसंद कर, आपां लारे कोई रे हाल जावां। एड़ो मन में विचार बणायो, लेकिन पछे मैं ही मन में विचार करियो, राते बा नटनी एक शब्द कियो के घणी गिवी थोड़ी रीवी, जणा हूँ ही राते मन में विचार करियो के घणी उम्र तो गी परी, 27-28 साल की तो हूँ होगी। अब पिताजी हो सके साल 2 साल और कोन परणावे, साल 2 साल ने तो परणाई परणाई जाई कठे, जणा आपां पिताजी रो नाम क्यों खराब करां? ई वास्ते मने रात एक ज्ञान की बात आ समझ में आई कि घणी गिवी थोड़ी रीवी, इमू ही पल पल जाई। अब थोड़ी उम्र के वास्ते आपां रो ओ काई दौड़नो नासनो है। रात में दौड़नो ही वो नासण वालो विचार हो जको कैंसिल कर दियो। राजा साहब हाथ जोड़िया, बी नट ने बुलायो, आप वाली होने री अंगूठी एक और दी के ले भाई, म्हारी जान बच गई, म्हारी इज्जत बच गई। ये सत्संग के शब्द है और संतों ने लिख दिया। अरे संतां रे शब्द अमोल, खबर पड़ी जिसने लियो, तन मन धन गुरु जी रे आगे कुर्बान करियो, अब कुछ धोखो नाई, कारज म्हारे सब ही सरियो, संतां रे शब्द अमोल। ऐसी भारत की भूमि है, शब्द लगा। छींपा जाति रे मांयने सज्जना नामदेव भगत हुआ था, भगवान खुद आया, छान छाने आया और सज्जना देखो बाजरी को सोगरो कुत्ते रे रूप में लेर नाटा। ऐसे नामदेव छींपा भगत हुए थे भारत के अंदर। महाराष्ट्र मांयने सोलापुर जिला, पंढरपुर कस्बा, नरस ब्राह्मणी गांव, पिता दामा सेठ, माता गुणाई। गुरु रामानंद जी को एक शब्द लाग्यो और संत लिख दियो के साची भक्ति नामदे री कहिए, मरियोड़ी धेन जिवाई, देवळ फेर हरि ने दर्शन दीना, घरे छान प्रभु छाई, जग में सांचा की राम सजाई, कर्म कटे 84 छूटे, जीवड़ो प्रेम पद भाई, जग में सांचा की राम सजाई। 1200 लोग जुड़ रिया हो, आप सभी ने कोटि कोटि वंदन। एक बार सभी भाई अपने ग्रुपों में अंदर जो भी है शेयर कर देना, ताकि सभी भाई सत्संग सुन सके। ऐसे भगवान ने जणा महात्मा लिख्यो, नरसी संगत पीपो जी री कीनी। हमारे बीच राजस्थान के सुप्रसिद्ध भजन गायक जगदीश जी घेवड़ा मेरे बहुत अजीज मित्र है, राजस्थान पुलिस के अंदर सेवा देते हैं और बहुत अच्छा लाइव आकर आपको भजन भी सुनाते हैं। बहुत बहुत धन्यवाद, स्वागत है जगदीश जी आपका। नरसी भगत संगत पीपो जी री कीनी। नरसी भगत हुआ था भारत के अंदर, गुजरात राज्य के अंदर जूनागढ़ जिले काठिया प्रांत रे मायने। पिता का नाम था कृष्ण दामोदर दास, माता का नाम था गोरी लक्ष्मी। सज्जना, रिपिया ऊपर रिपियो, ब्याज ऊपर ब्याज लेवता लेवता 14 करोड़ की संपत्ति इकट्ठी कर बैस गया। ध्यान लगा के सुनना, नरसी भगत कैसे है जको आपकी जो एक इतना बड़ा सेठ होता खातर आपको सारो है जको गरीबां में बांट्यो, क्यों बांट्यो? आप ध्यान लगा के सुनना। नरसी भगत के पास 14 करोड़ की संपत्ति ही, आज हूं 700 साल पहला विचार करो। एक दिन गुरु पीपो जी आया, रे नरसी, थां कने माया घणी है, आ माया कोई गरीबां में बांट दे। हरीश भाई इनाणा गायक राम राम, कन्हैयालाल जी दिनोक, सभी भाइयां ने राम राम। लेकिन नरसी जी कहने लागा, गुरु महाराज आप म्हारा गुरु हो, अंधकार ऊं प्रकाश के मायने लावण आलो गुरु हुया करे। एक गुरु हुया करे, आपां ने स्कूल के मायने शिक्षा देवे वो भी गुरु है, आपां ने कोई चीज से वो हारमोनियम बजाणो सिखावे वो भी एक गुरु है। हर चीज का गुरु होते हैं। हूँ काम करावे, वो हिकावे तो कोई गुरु है। ऊंधो काम जैसे नशो पतो हिकावे ना, कोई समझ लेणो गुरु ही है। लेकिन गुरु गुरु के बीच हजार हाथ का फर्क होता है। एक गुरु तार देता है, एक गुरु मार देता है। नरसी भगत ने कहा, नरसी गुरु महाराज, रिप्या बंटे कोनी। के क्यों? महाराज दोरा घणा कमाया। नरसी भगत इतो शब्द कियो जणा गुरु महाराज नरसी ने कियो, रे नरसी, मैं ओ संसार छोड़ जा रियो हूँ। पीपो जी कह्यो, मैं ओ संसार छोड़ जा रियो हूँ नरसी, तू इयां कर, आ हुई है जकी म्हारे आवे जणा लीजे। नरसी भगत कियो, महाराज, इता पूगता पुरुष थां ऊं आ हुई हाले कोनी जणा हूँ कठे लेर आऊं? गुरु महाराज कियो, रे नरसी, थने थारी माया रो घमंड है, आ 14 करोड़ की संपत्ति भेळी करियोड़ी है, आ कठे लेर आई? नरसी कियो, महाराज, आ संपत्ति हगळी अठे ही रही। कियो, रे नरसी, आ अठे ही रहणी है। कियो, महाराज, अन हाथ कीकर हाली? हे नरसी, आ माया गरीबां मेरे गौ माता के लिए बांट दे, क्योंकि दान करियोड़ो है जको धर्म करियोड़ो हमेशा आगे मिल्या करे। बंधी मुट्ठी आया जगत में हाथ पसारिया जावे, अठे करियोड़ो अठे रेवे, लेकिन ओ राम नाम और दान करियोड़ो अगाड़ी आडो आवे। गुरु महाराज के एक शब्द पर सज्जना, पीपो जी के एक शब्द पर नरसी भगत ने 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मायने बांट दी। कने कीं कोनी राख्यो सज्जना, का गरीब और बैठ गया। भगवान लक्ष्मी ने कियो, ए लक्ष्मी, एक ब्राह्मण जाति रे मायने म्हारो एक भगत नाम नरसी भगत है, 14 करोड़ की रुपया दान कर दिया। अब मैं जाऊं भगत कने। लक्ष्मी जी कियो, रुपया रुपया हगळा बांट दिया, अब थे बठे जार काई करो? भगवान कियो, एक भगत की लास्ट परीक्षा और लेऊं। के काई? भगवान 70 साल का डोकरे को रूप बणा और भगवान देखो हळोळे हळोळे ठेको लगाता लगाता जार नरसी के मकान की कुंटी खड़खड़ाई। नरसी भगत कुंटी खोली, कियो, भाई कुण हो? भगवान बूढ़े को रूप बणायोड़ो कियो, हे नरसी, थां कने रिपिया घणा ही है, तू बांटे, मैं विचार करी के घणा ही गरीबां ने बांटे, तो मैं ही गरीब हूँ और म्हारे पांच छोरियां है। कुण कह रिया? भगवान कह रिया है। हे नरसी, पांच छोरियां को ब्याव है, गरीब आदमी हूँ, मने ब्याव करणो है। मैं थां कने रिपिया लेवण आयो। नरसी कियो, बाबा रिपिया बंटगा, अब म्हां कने कीं नहीं रियो है। भगवान कियो, रे नरसी, झूठ मत बोल, थां कने है नी। के कांई? के नरसी, ओ बंगलो, तू रिपिया बांट दिया जणा एड़े बंगलो हूँ कांई करी? नरसी भगत कियो, कोई बात नी बाबा, ओ ले ओ बंगलो मैं थाने दे दियो, देखो भगवान ने दान कर दियो है। भगवान कियो, भाई इयां कुण लेवे, रजिस्ट्री करा, हैं, बंगले का कागज करा म्हारे नाम। कागज लिखवा परा'र भगवान नरसी भगत ने कियो, अब बाहर चालो, ई बंगले को धणी मैं हूँ। नरसी भगत कियो, कोई बात नहीं, आपां के तो भगवान का भजन करना है। नरसी भगत गांव बारे जावणे लाग्या, तन वीणो ले परा'र और भगवान का देखो भजन करे। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधे रमण हरि गोविंद बोलो। अब देखो चौकितरे गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो। सूरदास जी रेवता तीन चार एक, बे मन में विचार कियो के नरसी आपणे जियां होगो है, भजन करे, आपां ही हाथ रुळ गयो, रळ गयो जो रोटी थोड़ी मिली। कानदास जी, प्रेमदास जी, सगळे है जका सूरदास ही सूरदास नरसी भगत के हो गया है। अब देखो सजना, अठीने नगर अणजाण नरसी भगत, लड़की को नाम नानी बाई, के लड़कियां रो ब्याव मांडियो नराणो। मन में विचार कियो, लोग कहता के नरसी भगत मायरो तकड़ो भरी, लेकिन अब हुणी के बो माया या हगळी बांट दी, अब छोरियां को मांडो ब्याव। नानी बाई के देखो भाणके रो ब्याव मंडियो है। अब सजना नरसी भगत वो महान एक सेठ हो। आज 700 साल पहली बहुत रिपियाला नरसी भगत हा। अब देखो मायरे री कुंकू पत्री लिख परी रे। होने री हिला रे मांयने इता बेस रे इता है जका धोतिया रे कई कई हो बी पत्रिका रे मांयने लिख परी। ब्राह्मण देवता ने कियो, ब्राह्मण देवता जाओ जूनागढ़ रे मांयने नरसी हगा ने आ मायरे री कुंकू पत्री जार दे रहो के भाणके रो ब्याव है, मायरो भरन आणो है। अठीने ब्राह्मण देवता मन में विचार कियो रे, नरसी भगत तो बहुत मोटा सेठ है, आपां हालो जो बड़ दक्षिणे की हौड़ मिली। अब ब्राह्मण देवता ने कांई ठा हो के हगळी बांट दी। ब्राह्मण देवता बड़ा खुश हो परा'र देखो वा है जको कुंकू पतरा मायरे की ले परा। अब देखो गया है खाता खाता। जार जूनागढ़ रे मांयने पूछ्यो है, भाई नरसी को बंगलो कठे है? गांव वाळा लोग कियो, गांव बारे बागे झूंपड़ो है। ब्राह्मण देवता कियो, भाई झूंपड़ो कीकर है? मैं तो हुणी के नरसी के बंगलो हगळा ऊं ऊपराकर है, चोखो है। गांव वाळा लोग कियो, हो जक दिन हो, लेकिन अब कने कीं कोनी री है रिपियो पैसो। अब देखो नरसी भगत के चौक मांय बैठा झूंपड़े रे मांयने सूरदास जी गोविंद बोलो, गोपाल बोलो, ब्राह्मण देवता पूछता पूछता नरसी कने गया है। जार कुंटी खड़खड़ाई। ए सूरदास जी केवणे लागा, अरे बारे कटका बोले कोई नोता देवण आया है। अरे बारे खटका बोले कोई नूता देवण आया है। प्रेमदास जी कयो घी कद पावेला। सूरदास जी कयो जीमण कांई कांई बणावेला। नरसी भगत भजन कर रिया है, मांयने सूरदास जी बैठा, ब्राह्मण देवता कुंटी खड़खड़ाई। सूरदास जी कियो बारे खटका बोले, कोई नूता देवण आया, आपां ने कोई आज कई जागण जमो है। आज गांव रे मांयने कोई जागण जमो हुयो, 2 दिन हुया जीम्या ने भूखा मरां, आज कोई आपां ने नूता देवण वास्ते आया है। होरदास जी खुश ऊपर आर देखो बा कुंटी खोली तो आगे नगर अणजार हूं देखो कुंकु पत्री आई। नरसी भगत ने पकड़ाई, लो नरसी जी हगा, आ मायरे री पत्रिका, थारे नानी बाई रे भाणके रो ब्याह हुवे जको मायरे री आ पत्रिका है। नरसी भगत पत्रिका रे मांयने पढ़ियो तो होने री हिला रे इता बेस रे इता धोत्या रे। होरदास जी कियो, नरसी जी काई बांचो? कियो बांचण काई है, पत्रिका घणी मोटी आई है मायरे री। काई होरदास जी मायरो भरां, काई करां? होरदास जी कियो, रिप्या पैसा तो काई ठा कोनी, पण हाथ कांचली जेड़ो बेन बेटी लगावां, पण हालां जरूर आपां। अब नरसी भगत कन सजना कीं नहीं है। भगवान का भजन कर रिया है। गांव वाला कियो रे नरसी तने शर्म कोनी आई? 14 करोड़ की संपत्ति जकी तू गरीबां में हगला में बांट दिया, बेन बेटियां तू काई लगाई? नरसी जी कियो गोविंद बोलो, गोपाल बोलो। गांव वाला कियो ईरो माथो खराब हुई गयो है। 14 करोड़ की संपत्ति गरीबां में बांट दी रे, भाणके रो ब्याह होयो और गोविंद बोलो, गोपाल बोलो, हरम आवे कोनी? अठीने नरसी जी गया है गांव रे मांयने, जार कियो थांके वो बळद नी, एक हिंगड़े को हिंगड़ो मारे काई करणो, मारे एक हिंगड़ो भले हो, माने वजन ढोणो है। एक जणा रे मांयने जार कियो प्रेम बाबा थाने है जको आ रेंकळा गाड़ी देणी पड़ी, माने जाणो है मायरे रे मांयने। टूटी फूटी रेंकळा गाड़ी चोखी तरे तैयार करी है और रेंकळा गाड़ी तैयार कर परा अब देखो पांच सात सूरदासां ने हाथ ले और मांयने तुम्बा भरिया है। अब होरदास जी मांयने बैठा बैठा हेल्यां गा रिया है। अरे दुनियादारी ओ घणी गारी, जाने भेद मत दीजो रे, हेली मारी निरभै। दुनियादारी ओ घणी गारी, जाने भेद मत दीजो, हेली मारी निर्भय रीजो। होरदास जी बैठा बैठा रेंकळा गाड़ी रे मांयने भजन करिया है, लेकिन देखो होणहार बलवान करम गति न्यारी, लिख दिया विधाता ने लेख बा टले नहीं टाली। एक कोई भाटो आयो और भाटे माथे वो रेंकळा गाड़ी को टायर चढ़ियो और रेंकळा गाड़ी टूट परी रे। तुम्बा उम्बा हगळा बिखर गया, होरदास जी एकानी पड़ गया है। नरसी भगत मन में विचार करियो रे होरदास जी, अब मैं, होरदास जी कियो अब काई करां, आपरा किस्मत ही मोड़ा है। आपां तो मन में विचार करियो के बेन बेटी का हाल जो भी हाथ कांचली है जकी लगावां जेड़ो हरदा हरू, लेकिन अब करां काई? क्योंकि सजना भक्ति के बस में है भगवान। अठीने भगवान एकदम नींद रे मांयनूं जाग्या। लक्ष्मी जी कियो प्रभु हुयो काई, होने काई? कियो मारो भगत नरसी 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मांयने बांटी, गौ माता के लिए बांटी। आज वो मायरो भरण नानी बाई रे जावे, वो बीरी रेंकळा गाड़ी है जकी टूट गई है। लक्ष्मी जी कियो प्रभु थे काई करो? कियो मैं खाती को रूप बण जाऊं। देखो भगवान खाती को सुथार को रूप बणावे। पैर अंगरखी पागड़ी, ले बसोली हाथ, किसने खाती रो रूप बणा कर दौड़ पड़्यो गोपाल। भगवान हाथ रे मांयने देखो बंसोलो करोती लीवी है, सुथार आलो सगळो समाज ले लियो, सामान ले परा रस्ते रस्ते रवाना हुया है। नरसी जी मोळा मोळा बैठा, होरदास जी ने दिखे कोनी, सगळा ही मोळा मोळा बैठा है। भगवान किसने खाती को रूप बणायोड़ा कना कर कियो राम जी राम। संतां काई हुयो, गाड़ी बिखर गई। होरदास जी रीस के मांयने कियो दिखे कोनी, आंख्यां फूट्योड़ी है कीं थारी? अब देखो सजना रीस तो आवे ही। भगवान कियो रे भाई काई हुयो? होरदास जी कियो थने दिखे कोनी, होने और काई है, गाड़ी टूट गई, तुंबड़ा बिखर गया। अरे भाई जाओ कुने हो? कियो नगर अणजार नानी रे मायरो भरण जावां। दूजोड़ा होरदास जी कियो रे आदमी बड़ो मीठो बोले, ओ है कुण, पूछो तो खरी। होरदास जी कियो भाई है तू कुण है? भगवान कहने लागा। ओ किसनो म्हारो नाम जात रो खाती। अरे किसनो म्हारो नाम जात रो खाती। अरे गाडुली के दे दूं भगतां पाती। अरे पाती दे दूं गाडुली रे, कर दूं गाड़ी त्यार। गाड़ी में बिठा लो म्हाने, जाणो है नगर अणजार। भगवान कियो, किसनो म्हारो नाम जात रो हूँ खाती। देखो सज्जना, भगवान भगत के लिए खाती बणगा। ये होती है भक्ति। भक्ति सच्चे मन होवे जणा भगवान बणे सज्जना, इयां कुण बणे? भगवान सुथार को रूप बणायो है। किसनो म्हारो नाव जात रो खाती, गाडुली रे दे दूं भगतां पाती, पाती दे दूं गाडुली रे, कर दूं गाड़ी त्यार। अरे मने जाणो है नगर अणजार। भगवान देखो चोखी तरे है जको होरदास जी ने कियो, होरदास जी थाने पकड़नो पड़ी टायर। होरदास जी कियो, आई क्यों तो आंधा, और तो कीं दिखे कोनी, जकी चीज पकड़ना जकी ने होरे छोड़ां कोनी। भगवान कियो, थे वो टायर पकड़ो। और भगवान देखो आपके रछानी काढ़ बारे, देखो भगत नरसी की गाड़ी ठीक करी है। गाड़ी ठीक कर अठे नरसी भगत पाछा तूंबा भर परा रवाना होण लाग्या। बी टेम रे मईने भगवान कियो, ले भाई अब मने बैठाण लो। होरदास जी कियो, नहीं, आपां ने बैठाणना कोनी है। होरदास जी कहने लागा, होरदास जी कयो तूंबड़ा फोड़ेला। कियो भाई, म्हारे गाड़ी रे मईने जग्या कोनी। भगवान कियो, इतनी गरज ही? होरदास जी कियो, पांच हाथ तो मैं अर एक नरसी जी है, मायरो भरन जावां, एकाध ओरूं ज्यादा हो जाए तो, ओरूं एक्स्ट्रा हो जाए तो मामलो गड़बड़ हो जाए। अब देखो नरसी भगत गया है आगे, नरसी जी हगा हा जका तूंबा भरियोड़ा देख्या अर मन में विचार करियो रे, आपां तो होच्यो मायरो हौळा आई, लेकिन ए तो तूंबा भर लाया न हरम ही कोनी आई। एड़ा हगां का डेरा है जके कोई चोखी तरे बोदी हाळ के मईने, पुराणी हाळ के मईने घालो। अब सज्जना नरसी जी का भगत के डेरा है जका मायरे का कोई बोदी हाळ ही जके रे मईने घाल्या है। चींचड़िया अर जुआं अर माछर घणा हा। होरदास जी कणी इयां चींचड़िया तोड़े रे, कणी माछरां ने इयां करे, सज्जना माछर खावे है। होरदास जी कियो, नरसी जी, माछर खावे, चींचड़िया न्यारी दिखे मने, हैं? चूंटती दिखे। नरसी जी कियो, भाई हगा तो हरबरा करे कोनी, पण ए तो आपका ने हरबरा लाई करे ही है। पण करां काई करां? देखो सज्जना, भगत के मईने कितो दुख पड़े है। आखिर के मईने नरसी जी हगा जका बड़ा नाराज हो परा कियो, आने भोजन ही मत दो। 2-3 दिन तांई भूखा राख्या। बी टेम रे मईने गांव वाळा लोग जार कियो रे नारायण जी, थाने शर्म कोनी आवे, हगां थांके दुश्मनी है तो आं होरदासां ने क्यों भूखा मारो, आंके अपीरती लाग जाए थारे। बी टेम रे मईने सज्जना 3 दिनों बूस्योड़ी खीचड़ी लेर आया। होरदास जी ने पुछगारी चालू करी, होरदास जी खावण लागा जणा कियो, गनायतां, लाया तो 3 दिनों हा खीचड़ी, पण आ तो बूस्योड़ी लागे। पुछगारा कियो, महाराज, थे 60-70 साल में ऊपर हो गया, थांके जीभ को स्वाद मिट गयो, खीचड़ी तुरता तुरत की है। हैं? अब देखो, अठीने नानी बाई की हासू नानी ने मौसा बोलण लागी। ओ नानी, थारो बाबुल आयो, संगे सूर्या ने ले आयो। ओ गाड़ी भर तुम्बा लायो, बो के भात भरण ने आयो। हासू नानी ने मौसा बोलिया, ए नानी, थारो बाबुल आयो, संग सूरा ने ले आयो, होरदासा ने ले आयो है। अर गाड़ी भर तुम्बा लेर आयो है, और उनके भात भरण आयो, मायरो भरण आयो, काई करम को मायरो भरी, गाड़ी तुम्बा भर लायो है। उस तो आदमी एक है कोनी। हमें नानी रे आंख्यां रे मांयने पाणी पड़ण लाग्यो सजना, मौसा बोले। नानी कवण लागे? आसी सासू आसी, मारो सांवळे बीरो आसी, संगे राधा रुकमण लासी, मारे भात भरण ने आसी। नानी बाई कियो, आसो आसी, हासो आसी, मारे बो सांवळो बीरो कृष्ण भगवान आसी। और राधा रुक्मण साथ लासी, बो मारे भात भरण आसी, मने पक्को विश्वास है भगवान आई मारे। आखिर के महीने कासा टाइम हुयो, नरसी भगत भगवान ने याद करता करता भगवान नहीं आया। तो देखो नानी बाई मन में विचार की अबे तो जार तालाब रे महीने डूब परार मरां। अठीने भगवान मन में विचार करियो रे, आपाणो भगत आपां रे देरी हो रही है, आपां ने फटाफट हालनो पड़ी, नहीं तो कठे नानी खत्म नी हुई है। अठीने नानी बाई काई सरवर की तीर जावे। अरे ऊभा बाई सरवरिये री तीर। सभी भाई शेयर कर दो अपने अपने ग्रुपों के अंदर। ऊभा बाई सरवर तीर, ए ऊंची रे चढ़े ने नीची उतरे। ए आवे मारो सांवळ सा रे बीर, जूनागढ़ रे देखो बाई रे मारी गां। झिणी झिणी उड़े रे गुलाल। जय हो सभी भाइयां ने। झिणी झिणी उड़े रे गुलाल, आवे रे जूनागढ़ रे भाई। सभी भाइयों को राम राम। झिणी झिणी उड़े रे गुलाल, जूनागढ़ रे देखो बाई रे मारी गां, आवे मारो कृष्ण मुरार। ए नानी रे भरवा ने देखो मायरो। आवे मारा कृष्ण मुरार, नानी रे भरवा ने देखो मायरो। बोलो राम जी महाराज की। ऊभा बाई सरवर की तीर, नीची चढ़े ने बाईसा ऊंची चढ़े ने नीची उतरे है। जूनागढ़ का मारका झिणी झिणी गुलाल उड़ण लागी है। भगवान सांवळसा सेठ को रूप बणार आर कियो, ए नानी, इयां काई मन तोड़ियो? मारे घरे महीने देर है, लेकिन अंधेर नहीं है। भगवान आर कियो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति तू गरीबां रे महीने बांटी, लेकिन मारे घरे लेखो मंडे जणे चार गुणा मंड्या करे। बोले नरसी भगत, 14 करोड़ संपत्ति तू गरीबां रे महीने दान करी, ओ मायरो मैं चार गुणा थारे भरूं। 14 का 14, 14 दूणा 28, 14 ती 42, 14 चौक 56 करोड़ का मायरा भगवान ने नरसी भगत के भर दिया, नानी बाई के। वो नरसी भगत है भारत के अंदर, गुजरात के अंदर, जूनागढ़ जिला, काठीवाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामला दास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसंत राय। गुरु पिंपो जी को शब्द लाग्यो, जणा महापुरुष लिख्यो, भाई रे नरसी संगत पिंपो जी री कीनी, सुई पर बात अड़ी, 56 करोड़ का देखो हरि ने भर दिया मायरा, आप आया खुद हरि, आ सत्संग अमर जड़ी, इरो कोई लाभ लियो जके ने खबर पड़ी। भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके है। जणा के सत्संगत अमर जड़ी, इरो कोई लाभ लियो जके ने खबर पड़ी। ई वास्ते सज्जना जित्ते आपां ने टाइम मिले, आपां चोखी तरह भगवान की कृपा हूँ 1 मिनट चाहे, 2 मिनट चाहे, 5 मिनट चाहे, आधा घंटो चाहे, घंटो, जित्ते आपने लाइव सत्संग वो चाहे, वैसे सत्संग आप सुणो तो आप ध्यान लगा के सुणो, हैं? ये एक ध्यान का एक सत्संग का नशा अलग ही, आपां ध्यान लगा सुणां जणा तो है। और सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर एक बार शेयर कर दो, सभी भाइयों को निवेदन। नागलाराम जी पीपाड़ सिटी, बहुत बहुत धन्यवाद। पीपाड़ सिटी मैंने अभी जागरण दिया था माली समाज के अंदर, बहुत अच्छा प्रेम मिला सभी भाइयों का। तो महात्मा एक भजन में लिखे है, प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है, तेरी क्या जीभ घसती है, तेरा क्या मोल लगता है। प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। बाणी को ध्यान लगा के सुणना, ये तो सुंदर समझायो है। भलाई बहुत महंगी है, बुराई बहुत सस्ती है। संभल के रहना रे प्यारे, गुरु सारी सैन कहती है। प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। कितो सुंदर समझायो, फिर भी आपां समझां कोनी। प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। कितो सुंदर समझायो है। इधर से गंगा बहती है, उधर से यमुना बहती है। बीच में सरयू की धारा, जिसे ये काया चलती है। प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। तेरी क्या जीभ घसती है, तेरा क्या मोल लगता है। प्रभु का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। बड़ो सुंदर समझायो है भाई, हैं? प्रभु का नाम लेने से तेरी कांई जीभ घसे है। थारी म्हारी, थारी म्हारी चुगली करता पूरो दिन गमाय दां, लेकिन एक आपां राम को नाम नहीं ले सकां। क्यों? एक कर्म आडा फिरे। ई वास्ते आपां ने आ चुगली, आ दूसरे री थारी म्हारी छोड़, एक भगवान को भजन चाहे दिन के मांयने आपां 10 बार लेवां, चाहे एक बार लो, लेकिन लेणा सच्चे मन से, सच्चे मन से लेणा। जित्ते टाइम मिले या नहीं आपां ने पूरे दिन भी, कोई जरूरी नहीं है, चाहे 10 मिनट लो, चाहे 5 मिनट, चाहे 2 मिनट ही लो, लेकिन मन है जको चोखी तरह एक भाव से लाओ। जणा महात्मा लिख्यो के भाई राम का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है, भलाई बहुत महंगी है, बुराई बहुत सस्ती है। कितो सुंदर लिख्यो ई भजन रे मांयने, भलाई बहुत महंगी है, बुराई बहुत सस्ती है। संभल के रहना प्यारे, गुरुजी की सैन कहती है। भलाई बहुत महंगी है, हरेक को लिरीजे कोनी। बुराई हर आदमी ले सके, बुराई हर आदमी ले सके, बहुत सस्ती है। कीकर? के आपां रस्ते में चालता चालता भाटो फेंक दियो, आ बुराई है। रस्तो रोक दियो, बुराई है। नशो कर बोतल फेंक दी सड़क माथे, आ भी एक बुराई है। लोग कहवे के हाचो जलमियो रे एड़ो कुण जलमियो धोळी आंख्यां रो जको है। ओ भाटो है जको ई रोड माथे फेंक्यो, आ बोतल फेंकी है। बहुत महंगी है भलाई, बहुत महंगी, लेकिन बुराई बहुत सस्ती है। संभल के रहना प्यारे, गुरुजी की सैन कहती है। मालिक का नाम लेने से तेरी क्या जीभ घसती है। नाम मीरा ने लिया, नाम कर्मा ने लिया, नाम फूला ने लिया। और मीरा ने राणो कह्यो, हे मीरा, तू म्हारे चाल देश। मीरा कियो, नहीं राणा जी। के क्यों? राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो, राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो। थारे देश राणा साधु नहीं बसे, लोग ही बसे सब कूड़ो। राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो। राणा जी थारो देसड़ीलो रंग रूड़ो। क्यों? संतों ने लिखा है, जिस नगरी के अंदर भजन भाव नहीं, उस नगरी के अंदर क्या रहना। कह मच्छंदर सुन जती गोरख, नहीं माने उसे क्या कहना। जुबान जैड़ी कड़वी जगत में, जुबान जैड़ी मीठी क्या है। मानुष मत ना फिरो भटकता, जीती बाजी हारो क्या। एक बार भाई सभी भाई शेयर कर देना अपने अपने ग्रुपों के अंदर, क्योंकि आपां जैड़ो भाव राखां, जैड़ो जके आदमी को चोखे को संग करां तो आपां के जको मन में चोखी बात आई, अर बुरे को आपां, क्योंकि जैड़ो खावां अन्न बेड़ो बणजे मन, जैड़ी पियां पाणी बेड़ी बणजे बाणी। महाराज गेले गेले चालता, संत हा कोई गेले गेले चालता, दिनांतन लाग गयो, पैदल चाल्या। संतां री झोली रे मांयने आपकी ठंडी एक बाटी घाल्योड़ी, संतां ने भूख लागी, जणा संत मन में विचार कियो, आपां आ बाटी है जकी तो काले जीम ल्यां, ठंडी है, नी तो ही आपां कोई घर में हाल आपां चोखी तरह गरमा गरम भोजन जीम लां। गांव बारले पागे एक झोंपड़ो, एक मकान बणोड़ो हो, जणा महाराज है जापरा है जको बीं घरे गया है। बीरे घरे गया, क्योंकि जेड़ो खावे अन्न देखो, बेड़ो बण जावे मन। ध्यान लगा के सुणना, देखो कियां महाराज गया, जाते ही महाराज ने चोखी तरह कियो, महाराज भोजन करो। महाराज कियो, बिल्कुल भूख लागोड़ी है। महाराज माचे रे माथे बैठा, चारां कानी नजर घुमाई, कने घोड़ो बांध्योड़ो, कने कीं व्हीकल पड़्यो है, कठे बीं घर रे मांयने कीं पड़्यो। महाराज मन में विचार करियो, ओ आदमी पैसा आळो कलडो है, ओ आदमी बड़ो पैसा आळो है, कठे घोड़ो बांध्योड़ो है, कठे कीं रे कठे कीं। पण कीं कोनी, आपां ने भोजन करणो, आपां ने ईं चीज कांई करणो है। आ माया काया पावणी और कन्या घर होई, राखोड़ी रेवे नहीं उठ चले पथ कोई। मना मुख राम रटीजे, ओ पड़ियो जस क्यों ना लीजे। महाराज चारां कानी नजर घुमा परा'र चोखी तरह भोजन कर लियो। भोजन करते ही सजना देखो महाराज के बुद्धि उल्टी घूमणी हरू हुई है। महाराज मन में विचार करियो रे, ओ घोड़ो तकड़ो बांध्योड़ो है। 2-1 घंटा बाद में महाराज रात ने 12-1 बजे जाग्या। महाराज मन में विचार करियो, हगळा ही हूता है, आपां रोजीनी पैदल फिरां कणी ई गांव रे कणी ई गांव, ओ घोड़ो तकड़ो बांध्योड़ो, ओ घोड़ो आपां चोरी कर ले लो अठूं। अब महाराज के देखो छोरी आली जची है। महाराज रात ने 1 बजिया बो घोड़ो खोल परा, अर घोड़े रे माथे बैठ आपरी झोली घाल खाक रे मांयने, महाराज बैठ जा, बैठ जा। दिन नो तड़काली 4 बजिया बो घरालो धणी उठ्यो तो आगे देखी, नजर घुमाई तो महाराज ही बठे कोनी, घोड़ो ही बठे कोनी। घरालो धणी मन में विचार करियो के महाराज हाकलड़ा चोखी तरे भोजन कराई, महाराज तो रात ने घोड़ो ही लेर उठ गया। पण कोई बात कोनी, महाराज कितनी देर जाए, जावण दो, काई हुयो, घोड़ो ले गया तो ले गया। महाराज दिन उग्यो जिते 100 किलोमीटर आगे जाता रिया। अब देखो महाराज ने सुबह वाली टेम रे मांयने भूख लागी पाछी, महाराज एक कोई नाडी री तालाब कने घोड़े ने बांध, घोड़े ने पाणी पा, अर महाराज मन में विचार करियो कि अब चोखी तरे आपां है जको भोजन कर लां, आपांली झोली रे मांयने आपांली बा बाटी है नी ठंडी बासी, जकी है जकी आपां जीम लां। महाराज देखो चोखी तरे आपरे घोड़ो बांध, आप हिनान हपाळा कर परा, अर पाछी आपांली देखो झोली रे मांयने बाटकी काढ़, अर बा आप कन रोटी ही जकी महाराज के झोली में घालूड़ी जकी महाराज चोखी तरे जीमण बैठ गया। महाराज बा आपाली झोली आली रोटी जीमी रे महाराज के टेंशन हुई, ओ हो हो, आपां काम गलत कर लियो, आपां काम गलत कर लियो। आपां रे ई चोरी क्यों करी? ओ आपां को घोड़ो काई काम को? आपां तो एक भजन करां भगवान का, ओ आपां काम बड़ो गलत कर दियो। ओ आपां काम गलत कर दियो, आपां रो ओ काम थोड़ी, आपां तो भगवान का भजन करां, लेकिन आपां ओ घोड़ो चोर गलत लियाया। कोई बात कोनी, लियाया तो लियाया, सुबह को गमेड़ो शाम ने घरां आजे तो बिने गमेड़ो कोनी केवे, आपां ओ घोड़ो हालो बिने पाछो देर आवां भाई ने। महाराज देखो हागी पाछे देखो झोली खाक में घाल, अर बो भोजन कर परा महाराज के देखो पाछी बुद्धि फिरी है, महाराज पाछो फिर घरे आवे। महाराज घोड़ो लेर देखो दोपहर हुई जित महाराज बीरे घरे गी परा। बो घरालो धणी मन में विचार करियो, महाराज तो पाछा आवे, पण कोई बात नहीं। महाराज घोड़ो लेर आया घर रे मांयने, बो घरालो धणी कियो, महाराज घोड़ो लेर कने गया? महाराज हाथ जोड़िया, भाई हाची बताई दे, ओ घर किरो है? घरालो धणी कियो, महाराज घर तो म्हारो ही। अरे भाई मने ही ठा थारो है, पण तू थारो परिचय दे के तू काई काम धंधो काई करे, पहले आ बता। मने ठा है वो घर तो थारो ही है, पण तू बता वो धंधो काई करे? बो घरालो धणी कियो, महाराज हाची बताई दूं? कियो हाची बताणी है पछे, जणी तो पूछूं पछे। बो घरालो धणी कियो, महाराज हाची बात कहूं ना जणे थाने, चोरियां करूं महाराज, चोरियां, चोर हूं। चोर को नाम लेते ही महाराज कियो, भाई जणे मने ध्यान पड़ियो, मने ध्यान पड़ियो के तू पक्को चोर है। घरालो धणी कियो, महाराज थाने कीकर ठा पड़ी? के महाराज के राते मैं थारे घरे आयो जणा म्हारी भावना एकदम शुद्ध ही। मैं थारे घर को अन्न खायो, अर अन्न खाते ही म्हारे ही मन में चोरी की जची, क्योंकि जेड़ो खायो अन्न बेड़ो ही म्हारो बण गयो मन। थारलो अन्न खाते ही म्हारे पेट में गयो और म्हारे मतो कर लियो कि आपां वो घोड़ो तकड़ो है, चोरी कर लां। बो चोर कियो, महाराज, वो पीरूं हूं ही ले रियो, फलाणे गांव ले रियो, चोरी कर, ओ घर को है नी। महाराज कियो, बिल्कुल है। थारे घर को अन्न खायो ना, जणा म्हारो मन एड़ो हुयो, जणा हूं ही मन में विचार करियो कि आपां पेल पाळा फिरां, वो घोड़ो चोर लां, जणा मैं थारे घर को अन्न खायो, जणा हूं ही राते चोरी कर ली थारे घरूं। लेकिन जियां 100 किलोमीटर आगे गयो, पछे हूं नार दौड़ म्हारे पाछो झोली को म्हारलो अन्न खायो, जणा पाछी म्हारी बुद्धि ठीक हुई, जणा मन में विचार करियो रे आपां ई घोड़ो काई करां, आपां वो चोरी कर काम गलत कर लियो। हालो ओ घोड़ो पाछो दऊन हालां। जणा ओ घोड़ो मैं पाछो दऊन आयो, जणे मने ध्यान पड़ियो के ओ घर हो सके चोरां रो है। घरालो धणी कियो, महाराज बिल्कुल चोरियां करूं। महाराज कियो, रे देख भाई, काम घणो ही है, तू बाटको लेर मांगण निकले ना, ई चोरी पीछे तो मांगणो चोखो, हौकारी को काम है। कोई 2 रुपया, कोई रोटी देवे, कोई बाटी देवे, वो चोरी को धंधो छोड़ दे। संतां को एक शब्द लाग्यो, वो चोर आपकी चोरी छोड़ पाछो घोड़ो आपरे बठे जका घर धणियां ने पुगा, पाछो और भगवान का भजन कर दिया और चोखी तरह आपकी ठाट बाट जिंदगी जिए। महाराज कियो रे कीकर भाई? कियो ठीक है महाराज, मौज है अब। हैं? जणा संतों ने लिखा के जेड़ो करे संग बेड़ो ही लागे रंग, जेड़ो पिए पाणी बेड़ी बणे बाणी, जेड़ो खावे अन्न बेड़ो ही बणीजे मन। है। इसलिए अच्छे को संग करो। आपां अच्छे आदमी ऊं दोस्ती राखां ना, जणा आपां गुण ही है जका अच्छा आई। आपां बुरे आदमी ऊं आपां राखां ना तो लक्षण ही आपां रे बीच में बुरे ही आई। नशे पताळा ऊं रहो जो एक दिन नहीं तो दो दिन छोड़ द्यां, तीन नहीं, चौथे दिन, पांचवें दिन तो आपां ने वो करणो ही पड़े। ई वास्ते संगति अच्छे भाइयों की करो। संगति करो संत की, यानी कि संत मतलब ये नहीं कि भगवो बानो ले लियो, बीरो मतलब संत है। संत मतलब जो अच्छा आदमी है, जिसका विचार अच्छा है, जो सत्य बोलता है, उसको बोलते हैं संत। ऐसा नहीं है कि भगवा ले लिया तो वो संत है, भगवे से कोई मतलब नहीं है। जके आदमी कन चोखी तरी ठंडा विचार है, अच्छा गुण है, जको आदमी हमेशा साच बोले, वो ही संत है। भगवो लेने की जरूरत कोनी, चाहे थे हो और चाहे मैं हो, हैं? अच्छा कर्म करो। काई सूतो बारंबारा, अब जागो ने मूर्ख गिंवारा, आखिर में एक दिन मरणा, राम घर लेखा भरणा। हैं? इसलिए भगवान का भजन करो, जद ताईं टाइम मिले है, हैं? और हो सके कई भाइयां के फेसबुक लाइव बंद हुई है, तो यहाँ पर बंद हो जाएगा, तो आप टेंशन मत लेना, हम यूट्यूब से लाइव कर देंगे। मेरी आईडी है यूट्यूब के अंदर, हरसुख लटियाल नाम हूं मारो चैनल बण्योड़ो, बीं माथे लाइव आवे रहा, तो आप टेंशन मत लीजियो। अठे लाइव बंद हो जावे तो आप यूट्यूब पर कर लें, हरसुख लटियाल नाम हूं मारी आईडी है बठे, यूट्यूब पर आप सर्च कर लीजियो। तो आपने ज्यादा उदास होने की जरूरत कोनी। तो जिका भाई पेज ने फॉलो करियो, नहीं करियोड़ा फॉलो करो, लाइक करो, और आप ज्यादा से ज्यादा जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर भी कर दो। ऐसी सत्संग है। तो एक भजन आपने सुनाऊं। एक बालाजी को भजन। ओ कपि थने नाई पिछाण्यो रे, कपि तेरा दुर्लभ बहुत शरीरा। ए दुर्लभ बहुत शरीर, कपि तेरा दुर्लभ बहुत शरीर। थाने नाई पहचाण्या ओ, कपि तेरा दुर्लभ बहुत शरीर। ये नहीं मैं आयो पुरी रे अयोध्या, नहीं सरयू री तीर मारी मैया। शिवलाल जी इंकलिया राम राम। नोएडा से देख रहा हूँ लाइव, बिल्कुल रोज आएंगे, रोज आएंगे। हे मन माई बणियो राम जी रो पायक, मन में धर लो धीरा, कपि तने नाई पिछाण्यो रे, कपि तेरा दुर्लभ बहुत शरीर। जय हो राम जी। कालू राम जी भाटी नागड़ी से जय हो। एक बार आवो नी बालाजी म्हारे पावणा, एक बार आवो नी बालाजी म्हारे पावणा। थारे थाने भगत बुलावे बेगा आवी बालाजी आवो नी। थाने भगत बुलावे बेगा आवी बालाजी आवो नी। ए ऊंचो रे दिराऊं बाला बेसणो बाबा। ए लुळे लुळे लागूं पांय, मारे घरे आवो नी। ए लुळे लुळे लागूं पांय, मारे घरे आवो नी। एक बार आवो नी बालाजी मारे पावणा, एक बार आवो नी बालाजी मारे पावणा। थाने भगत बुलावे बेगा आवी बालाजी आवो नी। ए शुभ दिन मंगलवार वो बालाजी, शुभ दिन मंगलवार वो बालाजी। थारो व्रत करे नर नारी बालाजी आवो नी। ए एक बार आवो नी बालाजी मारे पावणा, थाने भगत बुलावे घरे आवी बालाजी आवो नी। ए शनिवार को जन्म कहीजे, ए शनिवार को जन्म कहीजे। ए पूजई मंगलवार, अरे घरे आवो नी। एक बार आवो जी बालाजी मारे पावणा, थाने भगत बुलावे बेगा आवी बालाजी आवो नी। सभी भाइयों को राम राम। मनसुख जी, श्याम जी, पीपाड़ सिटी, राम राम सा। हनुमान जी के मंदिर सूं कछावा परिवार सूं राम राम सा, राम राम सा। श्याम जी कैसे हो? बिल्कुल बहुत अच्छा प्रेम मिला था, हनुमान जी के जागरण के अंदर आया था आपके जागरण देने। और मोहनलाल जी नांगल, रामदेव जी चौधरी, राम राम सा। उदाराम जी पोटलिया, तुलसाराम जी सारण आकला, बहादुर सिंह जी राजपुरोहित, बहुत बढ़िया साहब, धन्यवाद। प्रभु जी सारण, केसाराम जी सांचौर से, अशोक जी, क्या बात है अशोक जी डांगी, आपका स्वागत, धन्यवाद। मोतीलाल जी, उदाराम जी पोटलिया, चेनाराम जी प्रजापत, सुपर भजन बालाजी का, धन्यवाद साहब। उदाराम जी पोटलिया, तमाम साथियों को मेरा राम राम। नौरंग जी चोटिया साहब राम राम। कुमरीलाल जी बिश्नोई भादू डड्डू से, रामअवतार जी सोलंकी, तुलसाराम जी लोहट से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। गणेश जी बटेर धोलानाडा, राम राम गणेश जी। राज चौधरी बाला, राम राम सा। राजभाई गोविंद जी खोजा, बनवारी लाल जी राम राम। जोगाराम जी पाबड़ा, मनोहर लाल जी सुतार साहब, राकेश जी कछावा, गणेश जी बटेर धोलानाडा, जुगो जुग जियो, धन्यवाद। सत्तू जी भरती पीपाड़ सती, बहुत जोरदार भजन, धन्यवाद। सत्तू जी भाटी साहब कैसे हो? कन्हैयालाल जी राम राम, शैतान सिंह जी तंवर, उदाराम जी, विश्नाराम जी गोदारा, दुर्गाराम जी, कल आपको लाइव फिर मिलेंगे। गोपाल सिंह जी पुरोहित साहब राम राम, भागीरथ जी जाट, ओम प्रकाश जी भादु बिश्नोई धोरीमना से राम राम, अतुल जी पटेल, घनश्याम जी वैष्णव और विराज जी, राकेश जी चौधरी, गणपत नाथ जी राम राम, गजेंद्र जी राम राम, सुरेश चंद जी सांखला रियांबड़ी से, सुरेश चंद जी राम राम। श्यामलाल जी जाखड़ साहब राम राम। राज डांस जी पलोर राम राम सा। राजू जी जाखड़, बनवारी लाल जी खवा रामनगर, ओम प्रकाश जी सुपर भजन, धन्यवाद ओम प्रकाश जी। मोतीराम जी जाखड़ साहब, विद्रोही थापी, विद्रोही जी राम राम। सुरेश जी सोलंकी, महेंद्र जी गुर्जर खाटू, घेवर जी सुतार, नितेश कुमार जी बिश्नोई, नवीन प्रणाम साहब। भागीरथ जी गोरछिया साहब मतोड़ा से राम राम, लटियाल साहब जी राम राम, जितेंद्र जी, शंकरलाल जी भादू दुगेर, तुलसीराम जी आकला, जय श्री वीर तेजाजी महाराज की, सुरेश जी कुमावत, रामाकिशन जी जाखड़, दीपी सिंह जी राठौड़, रामनिवास जी मूंड, चेतन सिंह जी राम राम, भुवनेश्वर जी चौधरी, भुवनेश्वर जी राम राम, सुनील जी बिश्नोई, जयराम जी कड़वासा राम राम। जयराम जी कैसे हो मेरे अजीज मित्र? सुरेश जी सिंह, चुनीलाल जी, राम राम सा भागवत साहब, श्रवण जी जांदू, सईराम जी सारण। लास्ट भजन गा रहा हूँ। आज री सत्संग आपां भेळी करी हो भाईड़ा राम राम हो। म्हारी बोली चाली रा करजो माफ, बैठी सभा राम राम हो। उदाराम जी, महेंद्र जी बिश्नोई, गोपाल सिंह जी सांचौर से, कृष्ण जी सोलंकी, मोहनलाल जी नागल, मेरी रिक्वेस्ट कौन सी साहब, प्रेम जी सुतार, राम भरोसे जी राम राम, मूलचंद जी सियोल साहब, शिवराज जी पुष्कर। ए कागती वे तोई बांची लेवां भाईड़ा राम राम हो। ओ तो करम बांच्यो नहीं जाय, बैठी सभा राम राम हो। हरिराम जी मिल्लत साहब राम राम, नारायण जी, प्रकाश जी देवासी, बुद्धाराम जी देवासी, विनोद जी बिश्नोई, हरि जाखड़। कुंभाराम जी गोदरा डूंगरगढ़ से बीकानेर, जय हो। डूंगरगढ़ आया हुआ हूँ मैं। उपनी, कल्याणसर, डूंगरगढ़, धर्मास आया हुआ हूँ मैं। महेंद्र जी बेनीवाल, श्रवण जी जांदू, सुरजाराम जी, मुकेश जी गुर्जर डावरा बेंगलोर से राम राम। हे राम जी मिलावे आपां पाछा मिलावो भाईड़ा राम राम हो। जगदीश जी चौधरी राम राम, सीमा देवी जी राम राम, सीमा देवी जी, रामेश्वर जी देवासी राम राम, प्रताप जी चौधरी। अशोक जी कड़वासरा धन्यवाद से। भाटियार से राम राम अशोक जी, मनफूल जी, मूलाराम जी। ओ तो मिलणो सांवरिये रे हाथ, बैठी सभा राम राम रे। उदाराम जी, भोपालगढ़ से परस जी राम राम, ओमाराम जी भादू, सुनील बिश्नोई सो स्वीट वॉइस, कृष्णाराम जी, महेंद्र जी राम राम, भंवरलाल जी राम राम, सुतराराम जी पटेल, श्रवण कुमार जी प्रजापत, पीराराम जी राम राम। ए कुओ रे होवे तोई लांघी लेवां भाईड़ा राम राम हो। ओ तो समंदर लांघियो नी जाय, बैठी सभा राम राम हो। आज री सत्संग आपां भेळी करी हो भाईड़ा राम राम हो। म्हारी बोली चाली रा करजो माफ, बैठी सभा राम राम हो। जेठाराम जी, शिवनारायण जी राम राम, रामदेव जी कुकुड़िया साहब राम राम, गंडियाल साहब राम राम, राम राम, अशोक कुमार जी राम राम साहब, बहुत बहुत धन्यवाद आपने। लालाराम जी सारण, लालाराम जी सारण साहब राम राम, मनफूल जी सिद्ध राम राम सा, नरपत सिंह जी राठौड़ खाटू राम राम, शिवलाल जी राम राम सा, ठाकुर जी शर्मा राम राम सा। जिस भाई ने शेयर नहीं किया वो शेयर कर देना। और सभी भाइयों को राम राम। आज की जालूराम जी, जितेंद्र जी कड़वासरा साहब राम राम, झुंझाराम जी सुतार, जोगाराम जी, राम भरोसे, बियाराम जी चौधरी, श्रवण जी लटियाल, बोली मीठी लागे सा, जरूर मिलां सा, बिल्कुल मिलां महेंद्र जी, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयों को। प्रेम हरिराम दास जी, बलदेव राम जी प्रजापत, लुम्बा राम जी राम राम सा, लुम्बा राम जी, भगवाना राम जी राम राम सा, के.के. सिंह जी भाई राम राम, के.के. सिंह जी, भगवाना राम जी पुखराज जी राम राम, पुखराज जी, कान्हा राम जी राम राम, तरड़ साहब राम राम, बनवारी लाल जी खावा रामनगर राम राम, किस्तोरा राम जी राम राम, हरिदास जी बहुत आनंद आयो सा, धन्यवाद। हरसुख जी राम राम, मेरा नाम राशि राम राम सा, आज की सत्संग ग्रेट, धन्यवाद। जोगाराम जी पाबड़ा राम राम साहब, मांगीलाल जी, विष्णु जी साउंड डाडनिया, जय हो संतो। हरसुख जी लटियाल साहब राम राम, राम राम। श्रवण जी प्रजापत दुबई से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। बुद्धाराम जी देवासी जतरण से, मांगीलाल जी चौधरी, जीवन जी, गणेश जी बटेर धोलानाडा, बीरबल जी गोस्वामी भोजास कब आ रहे हो? भोजास मैं आया था एक बार। प्रभु जी चोइल, तरव जी साईं, जयप्रकाश जी बिश्नोई, सीमा देवी जी गुड नाइट साहब, गुड नाइट। आपकी बाणी बहुत मिठास है। मनसुख जी सारण साहब राम राम। बहादुर सिंह जी राजपुरोहित, आज तो आनंद कर दिया, धन्यवाद। राम राम। मीरा भाभी जी को सबको राम राम। किशोर को, नरेंद्र सिंह जी प्रजापत, महेंद्र जी बेनीवाल, आपका नंबर 8094364955 नंबर देव मेरे पेज पर है, आप ले लेना। भंवरलाल जी मून साहब, गज्जू सिंह जी भाटी साहब राम राम, भगवान राम जी राम राम सा, राम राम सा, राम राम सा। सुरजाराम जी, भिखाराम जी बरवड़, प्रेम जी गहलोत, श्रवण जी बिश्नोई, पी.सी. सारण केकड़, भंवरलाल जी मुंड, प्रकाश जी मेहरा साहब राम राम, राम राम, सभी भाइयों को राम राम। काफी टाइम हो गयो है, अब मैं सल्यूट चोपड़ा, सुनील जी बिश्नोई राम राम, सुनील जी राम राम, बलदेव जी चौधरी, भंवर जी, मुरलीधर जी तरड़, जालम सिंह जी राजपुरोहित, नेमीचंद जी जाजरा, हनुमान राम जी बिश्नोई मांझू साहब राम राम, भागीरथ जी जाट सोन नगर गोवा से, प्रभत सिंह जी, श्रवण कुमार जी, शिव नारायण जी चोटिया, अर्जुन नाथ योगी भाई राम राम, श्याम जी सुंदर जी सेन साहब राम राम, श्रवण जी जांदू राम राम साहब, सभी साथियों को मेरा राम राम। एच.के. जी जाट, कल पाछा मिलां आपां कोई नई कथा लेर। चुनीलाल जी बीकानेर, अशोक जी नेहरा, सभी भाइयों को राम राम। कल नई कथा के साथ आपसे फिर मिलता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। राम राम सा सभी भाइयों ने, किसी को कमेंट नहीं पढ़ पायो हूँ तो काले पढ़ां आपां। रेखा राम जी, माला राम जी, सभी भाइयों ने राम राम, राम राम सा, राम राम सा।